जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के दिशा केकर, मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। संगवारी हो, मैं हूँ अपन किचन में और मैं बनावत हूँ। संगवारी हो, मैं पहली बार बनात हूँ यूट्यूब से देख के, पता नहीं कैसे बनही, तो देखथन अब लास्ट में पता चलही कि कैसे बने हे, खाए के बाद ही पता चलही। तो संगवारी हो, अब शुरू करथन बनाना, ठीक है। संगवारी हो, पहले तो अंडा ला कुकर में उबाल लेबो, एक सीटी में तो उबल जथे। और हम अपन चावल ला पहले से पका के रख लेबो। अंडा उबल गे हे, तब एला छील लेथन। मैं एला ठंडा पानी में पहले डालत हूँ, अब एला छील लेथन और कट लगा लेथन। ओकर बाद एला तल लेबो हल्का हल्का लाल होवत। ज़्यादा नहीं तलना है, बस हल्का हल्का तलना है। और मैं ह एमा नमक और मिर्ची मिला हाँ, थोड़ा थोड़ा नमक और मिर्ची छिड़क लेबो। ज़्यादा मत छिड़कू, बस थोड़ा थोड़ा। मोला कम लगत हे भी थोड़ा सा, तो मैं ह और छिड़क लेता हूँ थोड़ा सा। एकर से एकर थोड़ा सी कलर और टेस्ट में भी अंतर आही। एला निकाल लेथन। अब संगवारी हो, कुकर में या फिर कढ़ाई में भी कर सकते हो ये चीज़ ला आप मन ह। थोड़ा सी तेल गरम करके ओमा जीरा के फोरन दे देबो। तेज पत्ता भी डाल लेबो, वो भुंजा जही। ओकर बाद डालबो प्याज। प्याज ल भी हल्का लाल होवत ले भूंज लेबो। ओकर बाद हम ओमा टमाटर मिला देबो। दालचीनी पाउडर भी मिला लेबो। अदरक और लहसुन के पेस्ट भी डाल लेबो स्वाद के लिए। थोड़ा से पानी मिला लेथन संगवारी हो। हल्दी पाउडर, मिर्ची पाउडर और धनिया अच्छे से मिक्स कर लेथन। स्वाद अनुसार अपन नमक ले लेबो। मैं ज़्यादा नमक एकर सेती ले हूँ, काबर कि एमा चावल भी मिलाना है अभी। सब अच्छे से मिक्स कर लेथन। संगवारी हो, मैं एमा लास्ट में ये चिकन मसाला भी डालत हूँ, लेकिन एला डालना जरूरी नहीं है, पर मैं डाल दे हूँ। आप मन मत डालहू, काबर कि ज़्यादा ही मसालेदार लगत रहिसे। अब एमा अंडा डाल लेबो, अच्छा से मिक्स कर देबो। बस संगवारी हो, अब जो हमन भात बना के रखे हन ना, ओला एमा मिला देना है। संगवारी हो, आप मन अगर ऐसी करहू त कढ़ाई में ही करहू, ज़्यादा अच्छा रही, काबर कि कुकर में मिक्स करत नहीं बनत रहिस मोला बिल्कुल भी। ये बन गे हमर अंडा पुलाव। मम्मी निकालत हे प्लेट में। कितना टेस्टी बने हे वो तो आप मन ला मोर चेहरा के एक्सप्रेशन से पता चल जाही।